अनुराधा रिकॉर्डिंग स्टूडियो सिवान। नचे ओइने बंगाल से नचनिया, जोनी बुझो बाबू आपन कोनिया। जज देब तू हमके नमरिया, तो पहली बाबू हमारो कमरिया। 500,000 सहधइल हो बाटे, बोला तारा गोरी हो कमी का बाटे। 60 से बेसी लुटा देनी राते, गोरी हो पैसा के कमी का बाटे। 60 से बेसी लुटा देनी राते, गोरी हो पैसा के कमी का बाटे। मिक्स बाय अनुराधा रिकॉर्डिंग स्टूडियो सिवान। बात माना तू चला ना राउटी के पाछा, दिखाई दे में चुमा बड़ी लागे लाचा। जोनी बढ़ के तू हमारा से बोला हो कि बरतिए में तोहरा के बड़ी मार मारी है हो आज रतिए में। 500,000 सहधइल हो बाटे, बोला तारा गोरी हो कमी का बाटे। 60 से बेसी लुटा देनी राते, गोरी हो पैसा के कमी का बाटे। 60 से बेसी लुटा देनी राते, गोरी हो पैसा के कमी का बाटे। मिक्स बाय अनुराधा रिकॉर्डिंग स्टूडियो सिवान। आज तोहरा के छोड़ी ना बिक्की हो बाबू, दे दना दिल हमार हो के बेकाबू। ओइसे न हमके सतावा हो बुझो बतिया के, बिकी विकास कोरा धोले लो आधी रतिया के। कैला हो 4:30 बजे के बाटे, तब तारा गर्मी हो काहे के बाटे। 60 से बेसी लुटा देनी राते, गोरी हो पैसा के कमी का बाटे। 60 से बेसी लुटा देनी राते, गोरी हो पैसा के कमी का बाटे।